भी हर साले घर डहन चलना चाहिए। रात दिन भैंस भैंसा, गाय गरवा चरई के मारे परेशान हो जाता हूँ। एको दिन साले आराम तक नहीं मिले। चल घर में जाहूँ, थोड़ा बहुत तो हो ही गए है, आराम आराम कर लूँ। पता नहीं भैंसा ला चरा देबे कन के हूँ, कते डहन गे हे ते। मोर तो आदमी के मारे नहीं कुछु समझ नहीं आए। अरे उठा दे कन, उठा तो। ए, काय ते हो? अरे कुर्सी में बैठत रहे हूँ, गिर गए हूँ रहा, स्लिप मार दिस ना। फिर ते सुबह सुबह पी के आ गेस हो? अरे वैसन बात नो हे पगली, रात दिन भैंस भैंसा चरे के मारे गोड़ हाथ रसस रसस करत रिसे, तेकन डॉक्टर कर गे रहे हूँ, थोड़ा बहुत सिरप मार के आत हूँ। तोला सिर्फ बहाना बस चाहिए रहथे, वो तुम्हारे वो जी हलाकान लग गए हैं। ले अभी मैं भैंसा मन ला जाए कन चरा के आवे करके केहूँ, खेत खार डहन जाए के रहिसे, अउ ते इसने पी खा के फिर आ गेस घर में। रोज के नी चराए जाऊँ का? जाथस तेकर मतलब रोज के पी के बिताथस, ते काबर पीथस अतका, वो मोर समझ नहीं आए। कैसे करबो अब, शौक से बढ़कर का चीज होथे रे पगली, थोड़ा बहुत लगा लेथों, कोई एकदम फुल नशा में तो नहीं आना। हे भगवान, मैं का करों, ये आदमी मैं का कर डालों भगवान, मैं तो जी हलाकान हो गए आदमी के कारण। ए, सुन तो। अब का? अरे बैठ तो सही, बैठ तो। अरे ए कर तो आ। अरे तेरे बैठे हो तब बैठे, का हो गए वो? अरे एक ठो स्पेशल बात बता, बैठ तो सही। सुन ना जी। काय? जब ले भांची के शादी बर बिहाव हो हे, 2-4 साल हो गए हे, वो अभी तक के आई हे तक नहीं वो। त इही बात बताए बर मोर नीचे में बैठा लेस। ए दे, एही में बैठे रह, दो बजे चुक ले बताते त नहीं भड़कतिस का? त सुन ना। काय? त एक दो रात बर बुला लेते भांची वाची ला, फोन वोन तक नहीं आवत हे ओकर, न फोन नहीं लगा हन, देखात मोबाइल लेते तो। त सुन ना जी। ओए। भांची ला बुलाहूं कहत हस? हाँ, हाँ। तेकर ले भांचा दमांद ला भी बुला लेबे, नहीं तोला बुरा नहीं लग जाही? सही बात ला कहत हस। दोनों ला बुलात हे कबे। अब ऐसे भांची के बिहाव के बाद न ते देखेस न मैं देखे हूँ। हाँ, हाँ, ए ले, फोन ओन कर। दे ना, दे। तोर मामी बुलात हे कबे, मोरो नाम लेबे। बोलत हूँ, लेन तो हूँ गोठिया लेबे। हाँ। हेलो। हेलो। हेलो, कोन, भांची बोलत हस का? हाँ मामा, बता। पाँव परत हूँ भांची। खुशी रही, खुशी रही। अउ सब बढ़िया बढ़िया? सब बढ़िया मामा। अउ भांचा दमांद के काम हे, बढ़िया चलत हे? हाँ, हाँ, अच्छा चलत हे मामा। ऐसे का? हाँ। त सुन ना। हाँ। सुन तो। का? अब तोहूँ शादी होए 2-4 साल हो गए भांची, हाँ। न फोन वोन भी नहीं करस, हाँ। न देखे सुने भी नहीं हस, न हमू मन देखे सुने हन तोला। एक दू रात बर आ जाते कि कहत रहे हूँ भांची। ऐसे अब घर में टाइम नहीं मिले ना मामा, घर में अतका काम बूता हवे है ना। अरे तो काम काज से फ्री नहीं होवा मैं। हाँ। अरे आ जाबे ना भांची, एक दू रात रहे बर का है, तोर मामी तक कहत रहिसे। दे, तोला नहीं आए गोठियाए बर। हेलो। हाँ मामी। पाँव परत हूँ भांची। खुशी रही मामी, खुशी रही। आ सब बने बने? सब बने बने मामी। अउ तुमन बताओ। हाँ, हमू मन बने हन। अउ दमांद कहाँ हे वो? ओह काम म गे हे मामी। मैं ऐसे कहत रहे हूँ भांची, तोर ममा के तबियत ह खराब अस रथे। हाँ। त एक दू दिन बर दमांद के साथ आ जातेस, का कहत रहे हूँ, देख सुन लेते सब। काय दई, अब तुही मन अमृत कबे, चमृत कबे, जो भी कबे, तुही मन हबो तीरथ धाम भी। त ले ना मामी, तोर दमांद आ जाही ना, हाँ, तो मैं, हाँ, पूछ के बताहूँ, फिर आहूँ, दोनों झन साथे म आबो। ले ठीक है, अगर दमांद ला काम से थोड़ा काम वाम में बिजी रही ना, हाँ, हाँ। त ते पहली आ जाबे, हाँ, मामी। दमांद एक दू दिन बाद आ जाही। हाँ मामी, ले ठीक है, हाँ। हाँ, ले जल्दी आबे बेटी, हैं? हाँ, हाँ। ले रखत हूँ। हाँ मामी। काय के सो? दुनिया भर के बात ला करत हस, मुद्दा के बात ला करना चाहिए। अरे तिहा ले भाई चाल पूछबे, बने बने होत नहीं है, कहीं डायरेक्ट कैसे कहीं बात उठा देबे। अरे का हे, देख अपन अपन घर जाथे, हाँ, तो हाँ। संसो फिकर हो जाथे। हाँ, हाँ। अब वो मन दोनों जुग जोड़ी, दोनों कोई बस हबे, ना सास ना ससुर ना कोनो नहीं है। हाँ, हाँ, हाँ। अब बिचारी भांची ह धक्का लकर आ जाही, त दमांद ला कोन रांध गढ़ के दिही? तो उहो नहीं नवा नवा बिहाव होए, हाँ, तो तोला समझना चाहिए। अच्छा, हाँ। तोर आदत ला पहली बता। मैं अतका लोग लइका ले हो गए, तबो मोर मइके नहीं जान देत रहे। अरे चुप नहीं यार, आज आबो कहिसे नहीं आन की। आबो कहिसे, 2-4 दिन में आहूँ कहिसे। ऐसे का? हाँ। चल ठीक है भाई। तो एक काम कर। हाँ। जाओ, भैंसा मन ला तेहा छोड़ के आ सोती। हाँ, हाँ, चरे बर, हाँ, हाँ। ओमन ला धर के लाबे। हाँ। कुछ साग वाग भी ला ले रबे। ले बन जाई, ले चल। ठीक है? हाँ, हाँ। ले जा। ले मैं जा। हाँ। ए, सुन तो। हाँ? मैं का बोलत रहेंव? मामी अउ मामा के फोन आए रहिस हे। अच्छा, फोन आए रहिस का? हाँ। का कहत रहिस त? पूछत रहिस तोर बारे में, काम धंधा कइसे चलत हे बोल के। हाँ। अउ मामा के ना थोड़कन तबियत खराब हवे, त बोलत रहिस कि 2-3 दिन बर आ जाते, तोर मामा ल देख लेते, दमांद दूनों, अइसे बोलत रहिस। त 2-3 दिन बर तो अभी तो मैं जा नहीं पाहूँ, काबर कि मोर काम अभी बहुत ज्यादा जोरों शोरों चलत हे, जानत हस, है ना? हाँ। ठेकेदार भी छुट्टी नहीं दिही। एक काम कर ना, तैं चल दे। अइसे? हाँ, ए दे धर पैसा। हाँ। अउ तैं चल दे, मैं 2-3 दिन बाद में आहूँ मैं खुद, ठीक है? आ ही जाबे जी। हाँ, मैं आ जाहूँ ना। हाँ। तैं तब पानी निकाल तैं, ठीक है? हाँ, मैं साइकिल रख देथंव। हाँ। हाँ। अरे। का होगे? का करत हस तैं? ए, पानी तो निकालत रहेंव, तहीं बोले त। देख तो के बज गे। अभी 10:30 होत हे। 10:30, मतलब 11, 11:30 बजे असन बस हवय। अरे। त एक काम कर तैं, तुरंत तैयार होके निकल तैं। हाँ, हाँ, मैं सामान जोर लेथंव। हाँ, त सामान जोर के निकल, हैं। हाँ, होगे ना तैयार? हाँ, होगे जी। ले चल, ठीक है। हाँ, ले मैं जात हूँ, नहीं? हाँ। ले पहुँच के फोन लगा दे मोला। तहूँ जल्दी आ जाबे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ले मैं 2 दिन में आ जाहूँ। हाँ। डौकी मन ला बुध ल देखत हस? अपन मइके जाए बर रही त फांय से तैयार। अउ ओती ले हम कहीं वापस ले आबो कहिबो त, रुक ना मोर भाई नहीं आहे, रुक ना मोर ददा नहीं आहे, रुक ना मोर दे नहीं आहे, साले दिन भर लगा देथे। जा डौकी जा, टाटा वो। तैं कइसे बइठे से जात हस? ए, तमाकू बनात रहेंव। काय बात होगे तू? अरे, मैं ये कहत रहेंव। हाँ। अब भांची ला आए 2-3 दिन होगे हे। हाँ। है नहीं? हाँ, हाँ। अब वो दमांद हा फोन करे रहिस शायद भांची ला। अच्छा, कि अच्छा। मैं आत हों करके। हाँ, हाँ, हाँ। हाँ? हाँ। त मैं ये कहत रहेंव, काय अभी के लइका मन हा चट मंगनी पाठ बिहाव वाले काम करथे। हाँ जी। अउ कोई आ गे, धक्का लगा चल करके ले गे भांची ला। हाँ, हाँ, हाँ। बेचारी लइका ना कुछ रांधे, ना खवाए, ना पियाए नहीं हन। हाँ, हाँ। त काय बाजार उजार जातेस? हाँ, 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 अउ बाजार उजार ले कुछ साग वाग लेके। ए मामी, काय बेटा? का सब्जी बनाओं? अरे, घर में कुछ साग नहीं है ना? नहीं, ये कुछ नहीं है मामी। त एक काम कर, हाँ। अभी तैं रांध गढ़ मत। अइसे? काबर दमांद भी आवत हे। हाँ। त फिर रांधबे, फिर गढ़बे, डबल डबल होही बेटा, हाँ, वो पहुँचने वाला होही। हाँ, पहुँचने वाला होही। हैं? हाँ। त एक काम करथों, मैं हा कुकरी मंगा देथों तोर ममा कन। हाँ, ठीक है मामी। है ना? हाँ। खाथे ना दमांद हा? हाँ, हाँ, सब खाथे मामी। सब खाथे ना? हाँ, हाँ। हाँ, त मैं कुकरी मंगा देथों। त नहीं, साग ला उही इकट्ठा रांधबे। हाँ। त तैं अइसे कर बेटी, तब तक ना बर्तन उर्तन ला मांज दव। काम उतर। हाँ, जा, हाँ। जा तैं कर ले। हाँ, सुनेस? हाँ, हाँ, हाँ। दमांद हा कुकरी खाथे कथे। अच्छा। त तैं हा एक आध किलो कुकरी ला लेबे। एक आध किलो काबर? त कतना लाबे? दोनों टाइम खाबो, 2 किलो करा। ले भाई, तो जतका के लाना है, ततना ला लेबे। हाँ, हाँ, हाँ। अउ सुन। हाँ। पीना खाना बस बत मत भाई। कब, आज? हाँ, काबर घर में सगा आत, पहली बार आत हे दमांद ह, का सोचे ओकर ममा मामी मन कइसे कइसे हवे करके। तो कम मात्रा में पी लूँ? अरे नहीं, नहीं ना वो, मत पीबे का तुम। आज भर नहीं पीना। आज नहीं पीना है, काबर इज्जत के सवाल है। हाँ, हैं? हाँ। मोर कन के पैसा है, ये दे, 1, 2, 3, 4, 500। हाँ, हाँ। ये 500 है। हाँ। हैं? चल, ठीक है, त। त रुक तो सही। हाँ। झोला ल धर ले। हाँ, हाँ। अउ उती ले भैंसी मन ल भी देखत देखत जाबे। हाँ, हाँ। कोई पानी वानी पीही पियाही का करही ते, हाँ? सही बात है, सही बात। भैंस भैंस ल देख लूँ, एक कन बाजार नहीं बाजार भी निकल जाबे, हाँ। टप ले आबे। वो खड़ा मसाला हावे नहीं? अरे, ते अपन हिसाब से ला लेबे ना वो, हाँ, वही तबो काम आही। चल, ठीक है, पीबे उबे बस मत भाई, बता आज भर बर ना। हाँ, मत पीबे। नहीं पीऊँ भाई, अब तो कहना ल मानथों रे पगली। आज मत पीबे, सगा सोगर आए की का। ले, मैं जात हूँ, ले, जा जल्दी आ, हाँ। हाँ। ए सोना। भाई, अरे, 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 हे, अरे। साले गाय गरुआ मन तो दिखत हे, भैंस भैंसा मन कहाँ चले गे गा? अच्छा, अच्छा, डबरी म हावे। चल ना, पैसा कौड़ी तो दे ही दे हे, कुकरा ला लेबे कहिके, मुर्गी। अब थोड़ा साले ला गाँव में तो मिलथे मऊहाटी, थोड़ा से बहुत ला पी के आ जाथों दादा। बे, अरे, अरे, रे, हो, रो, रो। चल, थोड़ा मऊहाटी मार के आ जाथों। कुकरी ले डाले, अउ का चीज चाहिए, सब चीज लेवा गे, है ना? फिर यार, वो सगा आहूँ के केहे रिहिसे लड़की देखे बर, खैर, वो आजे मत टपक जाए, साले मजा नहीं आई यार, हैं? चल, घर डहन चलना चाहिए, चल यार, घर तरफ, अरे, साले भाग मत जा, साले। अरे, साले धरा। कहाँ जाबे बेटा, कहाँ जाबे? आज तो तोर काम हो जाही बेटा। चल घर ना चलना हे। ले डौकी, ले पायल। फिर ते पी के आ गेस ओ? कोन पिए? ते? हाँ, नहीं पिए। मैं तो मारे ना, मैं का बताऊं भगवान। अरे पैसा ही कहाँ बचिस? मुर्गी, मुर्गा रेट हाई। पहली बैठ जगह। रोटी तक आध हाथ दे दूं मैं, हाँ। अरे बाप रे बाप, मैं का बताऊं, दमाद के यार, कोई हालत में देखी, का के देख तो मामी मन कैसे रखे करके। ले भाई, बोल, का बोल रहा, बोल। बोल ना। तो प्याज मिर्चा मन कहाँ हे? ओला सुना, सुना। अब पैसे कहाँ बचिस? हाई फाई रेट के लाव ना। तोर मुंह में कीरा पड़ जातिस, हैं? तोला पिए बर पैसा हो गे, अउ मोर घर के सामान लाए बर पैसा नहीं होइसे। कहाँ देखी, हैं? अहू चापथे रोगहा हा। ते सीधा रही, तोर गला म कूट दूहूं। एला सिखा के ला होबे ना, मोर बाई आही त चापबे करके तो गोल जोर से चाप दिसे। मारे करत हस ते। अब ये तो बताओ, हाँ? भैंसी भैंसा मन कहाँ हे? वही कोई कर साले पानी वानी में डूबे होही, भाड़ में जा भाई, सबसे पहले एक लोटा पानी डाल। अगर मोर भैंसी भैंसा नहीं मिलिस ना, तो ते सोच ले रबे। अब जा ना बे, पहले अगर काम लो तो। साले भैंस भैंसा के चिंता हे, साले डौका के चिंता फिकर नहीं हे। तोर रहत ले का भैंस भैंसा बे, भैंसी असन तो साले खा खा के पलत हस रे साले। ढोल के घर ही बताए रहिस हवय। पूछेन तभो बताइस इही डहर करके। आई घर तो हे गा। आवाज देथन, बइठे तेने करके लगा दे। ढोल ढोल। अरे कोन हे जी? अरे चल, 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 चल। अरे पियन दे ना, हमला का हे? चंदवा साले। आओ, आओ, आओ। आओ, आओ। बैठ, बैठ। अरे तैं तो फुल पिए हस गा। ओ, थोड़ा बहुत। बैठ। बैठो, बैठो, बैठो। का, बैठो ना। ओ लइका देखाहूं कहिके बुलाए रहे। हैं? आय? वो लइका देखाहूं कहिके बुलाए रहे हमन। हाँ। ए, पानी वानी लावा, सगा हे। ए, सुन ना, ये का नरियात हे जी? वो नहीं, वो रात को ना थोड़ा खाना ज्यादा खा दे रहे हों साले, अनपचक गुड़गुड़ गुड़गुड़ करत, तेकरे आवाज हे जी। ला, ला, पानी ला तो। ये फिर का नरियाइस जी? नहीं, वो हुरहा ना, वो नीचे डाल निकल गया भाई। सुन ना। हाँ। हमन ला बुला के तैं पिए हस गा, लइका देखाहूं कहे रहे, कोन लइका हरे गा? ए, नहीं था, ये नोनी। ये तो मोर लइका हे सर। हाँ, तोर लइका हे। कैसे तुमन आनी बानी गोठियात हो गा? तो नहीं, यही तो कहा थे कि दही लइका हरे कि तोही ल बतावत देखा हे, ये नशा में एकदम से। तो तुम्हारा समझ होना चाहिए, वो नशा में हावे। हाँ। देख, लड़की देखे बर आहन कहा तो तुमन हा। हाँ, हाँ। लड़की मिलही। हाँ। वहाँ ते गा बस्ती में रथे मन हा। अच्छा। तो एक काम करो, ये पिए खाए ला कोई चूचे के हौस नहीं है, मैं एकर बाई हरों। ऐसे का? हाँ, नहीं, सुन ना। तुमन जाओ। दिखत हे तहूँ बने। अरे तो नियत थोड़ा सा जा, तू चुप रह अपन घर। ले हमन जात हन, सुन ना, ले हमन जात हन अभी। अब बैठ जा तो बात ला फाइनल कर लेते हैं। नहीं जावे, नहीं जावे, नहीं जावे। हाँ? देख, देख, समझा के रखे ले, बात ला फाइनल कर। चल, चल, चली। जा ए, लड़का दई हरे, देख ले, बता देबे लइका ला। हाँ, हाँ, ले मैं बता दूँ, हाँ, हाँ। हाँ, चलो, चल, चल, चली। ले। खपक जाती सर, खपकाते हैं सर। अरे, मारे। कुछ बता था, हाँ? का बे? कोन हरे रोगहा टकला का तरह, मोला देख के जमजी कहत रहिस, खटिया रंगात हे, हैं? इसने करे बुलबुला के घर में। अबे चुप, लन फन मत बोल। ला, टंगे बस ला, काटन बटन। वो तोला काट बे। त जल्दी से बना, ड्राई अलग निकाल दे। हाँ, ड्राई वाले आदमी। मामी। कौन? आई, वो तो बंद आ गई। अब भाषा देखो। गोड़ ल दे, ए दे दे। उठा दे दे का? गोड़ ल उठाते दे। ए ले। अब बना, बना। हाँ, बना। पहले से। अरे काला बताओ दादा, मैं का चाल ला, मोर तो पापड़ा तो भाजा। हाँ, वो तो। खुश रहो, अच्छा। दे ले, ले, तो भीतर आओ। ए सोना, पानी ला बेटी, दमांद आ गे। बने बने घर ना। हाँ, सब बने बने। आए, आए में तो कोई दिक्कत नहीं होई। नहीं होइस हे। बस पहले ही बस में आ लगा। हाँ, पहला ही बस में आए। हाँ, ठीक है, सब बढ़िया, बढ़िया। हाँ। घर, फैमिली, परिवार। एकदम, एकदम परिवार। अरे आदमी ना मोर बेइज्जती करवाही घर में सगा गाय सीधा। हाँ। पानी दे दो, ले। सोना, हाथ धो ले। एला अंदर कर बेटी। भांजा? हैं? तोर बर ना, हाँ। सुनेव ना, हाँ, हाँ। एकदम स्पेशल चीज रखे हँव यार। स्पेशल चीज त दारू वारू रखे होबे नी मामा? वो सब हो जाही पगला। दारू के चिंता मत कर, मोर रहत ले। हाँ, हाँ। समझे ना? हाँ। बिल्कुल हो जाही। दादा, अंदर म बड़े एक जन सांप घुस गे, अब काला चिल्लाँव? भाटो! अरे! ए भाटो! ओए! आ तो, आ तो, मोर घर म सांप घुस गे हे। अरे चिंता मत कर, मैं तुरंत आवत भाई, तुरंत आवत। आ ना, जल्दी आ ना। हाँ, हाँ, हाँ। ए पायल, ए बा, वो डंडा ले तो। कइसे करबे डंडा ल? अरे वो पड़ोसी घर सांप निंगे हे कइसे। तो ते सांप ला कइसे करबे? हाँ? तोर हालत ला देख, ते सांप बर जावत हस। अबे मैं खरछाई को ना, मैं मोर परछाई से भगा जी वो। अरे काला बताओं मैं आदमी ला वो। अबे दे डंडा दे तो। ये ले। दे दे माँ, चल उठा दे, वो सांप ला साले मारे बिना मैं छोड़। अरे पहले अपन आप ला तो संभाल ले, सांप ला देखबे। अबे कुछ नहीं, मोर परछाई देख के सांप भागे। हे भगवान, मार तोर परछाई देखे ते, ओकर परछाई ला देखबे ते। सुन ना भांचा, ए भांचा। हाँ। ओ देखबे बेटा, अंदर उधर घुसन मत देबे तोर ममा ला। हाँ। नहीं चाप चुपा दिही। सांप ला? अब जेला भी चाबही, चाप गलही। मैं कुकरी उकरी बना के रखत हँव। आ तो, आ तो। ए भांचा, ए भांचा। हाँ। ते इही कर खड़े रह। इही बर खड़े रहा। कोई आदमी त आदमी इति उति आ जाए मत। मैं मार के आत हँव सांप ला। अच्छा, सांप ला ते मार के आबे, हाँ, मैं मर खड़े रहूँ ना। हाँ, खड़े रह। हाँ, हाँ। का देख? मार लेबे नहीं। हाँ। नहीं फेर मोला बुलाबे, जरूरत पड़ही त। कहाँ हे सांप, कहाँ? ओ दे अंदर में हे। चल, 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 अंदर चल, अंदर चल ना तू, चल। चल दिखाबे ना, चल दिखाबे। मैं नहीं जाँव, जा ना तैं हा। अरे अंदर चल ना। मोला डर लागत हे। मैं दुआरी घर हँव ना, दुआरी घर बैठे ना। वो सांप ह कदे दरवाजे टहलत निकलही ना। साले ला आज मारे बिना छोड़। निकलही तो ऐसे काबर सोच तो भाग जाही उही कोती। नहीं, नहीं, मेन गेट ही टहले निकलही। मैं आज मारे बिना छोड़ों नहीं सांप ला। ओती का करत हस गा, दोती जाके निकाल ना, मोला भारी डर लगत हे। अरे मैं लउठी धरे हँव ना, कहाँ जाही साले, मारे बिना छोड़ों नहीं आज ओला रे। जल्दी आ तो, जल्दी आ। कइसे ते मेर खड़े? ममा ह ना, हाँ। सांप ला मारे ल गे हे। तब तैं ह ए मेर का करत हस? वा मोला किहिस ए मेर खड़े देखत रहिबे, कोनो आही झन अइसे कि हम खड़े रहे। ते चल, चल, देख, ओकर हालत कइसे हे, मैं मर गेंव दाई, का दुख दो। हे दाई, ये कइसे हे बे? दाई, मैं कइसे दिखे रे तोला जी? हे दाई, मैं का कर डालों दाई? मत जा, मत जा, सांप ला धरे ल गेंव, का होगे? ए, बाबू, रोवत हस ओ? ए, कइसे मोला छोड़ देस? ए, काबर रोवत हस ओ? सुनो, कतेक बड़का रिहिस सांप? सांप तो बड़े हे। त चाबिस त मरिस के ममा? चाबिस नहीं हे गा, तभे तुमन रोत हा। चाबिस नहीं हे, ओह पी पा के उलंड गे हे। सांप ह तो अंदरे घुसे हवय। अंदरे में। मामी, घबराए के दिक्कत नहीं हे, ममा ह उंडे हे। उंडे? हाँ। तो खटिया रेंग जाते, हाँ? उठा, मैं कुछ होगे करके का, उठा ना बेटा, उठा ते, उठा। ए गा, आंसू फालतू ममा, हाँ। ओ, उठा दो। मैं का उठावा? उठ ना। दई, मैं अपन सांप ला निकाल रहा। सांप, सांप हा, सांप हा, हाँ। सांप कती हे? हाँ, दरवाजा से निकाले। वो देख। तोला एको का लाज शरम लगथे कि नहीं लगे वहाँ? हाँ। मैं अइसने देखेंव, मैं अंते सोचे ल बइठ गे रहेंव। हाँ। अबे उठा ना। एला ले जाओ दादा, जाओ, मैं अपन सांप ला निकाल ला, हाँ। लौटे धर वहाँ से। ए, सुन ना। काय? सुन, एक नंबर जाहूँ। शाम को तो जांगर चल गे अकेला बर, अब एक नंबर जाए बर तो जांगर नहीं चलत हे। धन रखो, धन चल। तब हाँ चलेगी। मैं नहीं देख सकों मामी। हाँ, हाँ, हाँ। अरे मोर तो नहीं समझे था, मम्मा। ले, ले जाओ। चलो, मोरे किस्मत में तो चल ना लेगा तो हो। उठ ना, तो सांप ला निकाल दे, धोखा हाथ रहे हो। कोई जरूरत नहीं, मैं निकालना है। मैं का बता, जब के आऊं ये मंधा गतर भगवान, एकर मुतई हगई मैं साफ कर करके, कर करके मर गए। ले जा अंदर में। अरे मैं नहीं, हम अंदर में। अरे भगवान, यही कर कर। होगे जी? हाँ, हो गया। का तोर मुंह कीरा पड़ जातिस हे काय वो? अरे सॉरी भाई, सॉरी, सॉरी। तू बता, मैं जब के तोर घर में आंव मंदा के, हे भगवान, ये पियइया खवइया के मारे जी हलाकान होगे। जब ले आत हगई मुतई डलई के मारे मोर जी हलाकान होगे। चल ना घर डाहन चल। मोर जैसे डौकी जो चला तो समझे, मोर जगह में कोई दूसरा डौकी होतिस नी, तो थूक के अभी तक चल दे रहतिस। दाई ददा मन दे थे जैसे करके जिंदगी में। चुप रहा, वो दमांद मन आवत हे। चल, हो गया। हैं? चलो, चलो, चलो। हमन घर जाबो। हाँ? घर जाबो। अरे नहीं, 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 नहीं। आज रुको भाई। नहीं, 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 मामा, अरे, हो गए। नहीं, नहीं, नहीं। नहीं, हो गए, देख, भांचा, भांची, एक तो अतिक दिन बाद में तुमन आ गए हो, आज थोड़ा तुम्हर बर स्पेशल चीज लाए हूँ, खा पी पुआ के आहू भाई। नहीं, हमन खा डरेन। अरे नहीं, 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 रुको। ते चुप भाई, एक काम करना बेटा, मोर बात ला रख लो। अब चार पहाला रुक जा, अब का संझा होवत हे, जाहू रात बिकाले, तेकर ले बस वस मिली कि नहीं मिली, तो हाँ, गाँव हाँ, हाँ, तेकर ले चार पहाला रात ला रुक जा, खा पी लू, सुबह कर निकल जाहू। मोर बात के रख लो दादा हो, कैसे भांची? हाँ। हैं? ले चलो। चल, धर तो सो। चल ना। मैं का बता तो ना। भगवान।